बोल सियावर राम चंद्र की जय। उनके कूचे पे रोज जाना है, हमको अपना पता लगाना है। डोर कम पड़ रही है और हमें उसके दर तक पतंग उड़ाना है। शर्त ऐसी लगाई है हमने, जिसमें खुद को हार जाना है। है हवाओं से दुश्मनी अपनी और बादल का आशियाना है। रो रहे हैं बड़ी किफायत से, क्या कल की खातिर भी गम को बचाना है। अभी लॉकडाउन में कहात रहिन ना दाई ददा मन, लइका ल बेटा बचा बचा खर्चा करे कर, भविष्य में काम आही, काम आही। काबर धंधा पानी सब बंद हे, लेकिन मैं रोवत भी हूं तो बचा बचा के। रो रहे हैं बड़ी किफायत से, कल की खातिर भी गम को बचाना है। हर उदासी को हम संभालेंगे और आप सबको, आप सबको तो बस मुस्कुराना है। ये गोपी के भाव कन्हैया ल कथे का, जब ले देखेंव तोर सुरतिया, हिरदे बसे मोर मोहनी मूरतिया, पिरित के डोर मा बंधे मोर मन के पतंग ह, मोर मन के पतंग ह, पतंग हा उड़े रे, मन के पतंग हा उड़े रे। जब ले देखेंव तोर सुरतिया, हिरदे बसे मोर मोहनी मूरतिया, पिरित के डोर मा बंधे रे, मोर मन के पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े, पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े रे। पिरित के पाखी फड़फड़ाए, तोरे कोती उड़ी उड़ी जाए। पिरित के पाखी फड़फड़ाए, तोरे कोती उड़ी उड़ी जाए। धरती मा, धरती मा, धरती मा ये पाँव नइ तो बाढ़े, पंछी बने सरग छू के आए। धरती मा पाँव नइ तो बाढ़े, पंछी बन सरग छू के आए। हिरदे के मोर भितरी मा, आँखी के मोर पुतरी मा, हिरदे के मोर भितरी मा, आँखी के मोर पुतरी मा, मोती कस तैं जड़े। मोर मन के पतंग हा, पतंग हा, पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े रे। पहली ये चरित्र ह नइ रहिस हे, ये चरित्तर हे, चरित्तर। दुनिया के सब बीमारी से खतरनाक यही बीमारी हे। कोरोना ले बांच जाबे, लेकिन एखर से नहीं बच सकस। भगवान कसम, आदमी ते 2 दिन, 2 दिन भूखे राख देबे, चल जाही, लेकिन 2 घंटा एखर बिना त रही, त कोनो रख तो सकत। एखर बिना 2 घंटा नहीं रह सकय आदमी ह। बिना खाए रह सकत हे, बिना पिए रह सकत हे, बिना सोए रह सकत हे, लेकिन बिना मोबाइल के नहीं रह सकय। अगर ओला मोबाइल धरे के आदत पर गे त, हाँ, ये नहीं रहिस पहिली, त कोनो मेर संदेश भेजत का रहिस हे? अंतरदेशी रहिस हे, लिफाफा रहिस हे, अउ कारड रहिस हे, तार रहिस हे, वहू नहीं रहिस हे, वहू नहीं रहिस हे, त का रहिस हे? परेवा रहिस, परेवा, कबूतर, कबूतर। चिट्ठी लिखय अउ चिट्ठी लिख के परेवा के टोंटा म बांधत रहिस। त वो परेवा ह जेखर नाव लिखा रहय ना, तेखरे अंगना म उतरय। त वो घर वाले जान डरय, परेवा आय हे, चिट्ठी लाय हे, त वो चिट्ठी खोल के पढ़य, परेवा ल दाना पानी खवाय, अउ फुर्र के वो परेवा अपन मालिक घर फेर चल दय। सोचव, आज रात के 12 बजे नेशनल चैनल में कोनो आके कही, मेरे देश के प्यारे भाइयों एवं बहनों, आज रात 12 बजे से मोबाइल, इंटरनेट, सोशल मीडिया, अंतरदेशी लिफाफा, कारड, तार, ये सबको चुर्रुस ले बंद किया जाता है। अब आदमी का कही, अतेक अतेक हमर मोबाइल का खिलौना बन गे, सब ला बंद कर दी, त करबो का? नहीं, टेंशन नहीं लेने का, हम प्रत्येक ग्राम पंचायत में एक एक कोरी परेवा देंगे। प्रत्येक ग्राम पंचायत में एक एक कोरी परेवा देंगे कही। अब फेर परेवा वाले सिस्टम चालू होही, त होही का? परेवा टोंटा म चिट्ठी बांधही, कोनो परेवा उड़वाही, परेवा जेकर अंगना म उतरही, त वो का सोचही, परेवा आय हे, चिट्ठी लाय हे, त का करही? सबसे पहिली वो चिट्ठी ल बाद म पढ़ही, पहिली परेवा ल मुरकेटही। हाँ, संझा कन के पुरता होगे। एहू नहीं रहिस हे, त का रहिस हे? पतंग रहिस हे। पतंग म काहीं लिख के ना आदमी उड़वावय, अउ पतंग उड़वाने वाला ये सोचय कि मैं जेखर नाव लिखे हंव, ये पतंग ओही मिलतिस। महूं उड़वाएंव पतंग, लिख देंव नाव, अउ मोर तकदीर देख, मोर पतंग ओखरे मेर गे, जेखर नाव लिखे रहेंव। वो पतंग ल धरिस अउ कहिस, "अरे पतंग, तैं काखर पतंग अस? राधा के, रुक्मणी के, मीरा के, कबीर के, काखर पतंग?" पतंग कहिस, "नहीं, नहीं, ये तो फन्नू बैरागी के पतंग हे। ना मैं राधा, ना रुक्मणी, मीरा, ना कबीर हूँ, तो तेरे दर्शन का दीवाना हूँ, तेरे दर्शन का दीवाना हूँ। अरे दौलत से नहीं, मैं दिल से अमीर हूँ। ना तो मीरा, ना तो मैं ह राधा, तोर मैं तरस के हंव दीवानी। ना तो मीरा, ना तो मैं ह राधा, तोर तरस के हंव मैं दीवानी। ले ले खबर, ले ले खबर, हाँ, ले ले खबर, तैं ह मोर कन्हैया। मछरी तरसे जइसे बिना पानी, पानी, पानी। ले ले खबर तैं ह मोर कन्हैया, मछरी तरसे जइसे बिना पानी। खड़े हंव अगोरा मा, तोर मैं निहोरा मा। खड़े हंव अगोरा मा, तोर मैं निहोरा मा। जियरा धीर नइ धरे। मोर मन के पतंग ह रे, मोर मन के पतंग ह उड़े, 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 उड़े। मोर मन के पतंग ह उड़े, मोर मन के पतंग ह उड़े। कखरो तबीयत खराब होथे, वो डॉक्टर मेर जाथे। जइसे डॉक्टर मेर जाथे, डॉक्टर मरीज से डायरेक्ट सवाल करथे, कइसे लगत हे? डॉक्टर ह, डॉक्टर ला बताना चाहिए तो जैसे जैसे लगथे कि नहीं, वो मरीज ला पूछथे, तोला कैसे लगथे? त मरीज ह बताथे, तेखर हिसाब से ओखर इलाज करथे। पहिली डॉक्टर कम रहिस भाई, अब तो गांव-गांव डॉक्टर हो गे। हाँ, पहिली शहर म रहत रहिसे, गांव डॉक्टर नहीं रहत रहिसे, त मरीज ला खटिया सुद्धा सांगा बना के बोहि के लेगे, 14 किलोमीटर, 15 किलोमीटर हमरे बंदोरा ल कवर्धा लेगत रहिन हे। त गांव का रहिसे, बैदराज मन रहिन हे। बैदराज मन मेर जाते ना, त पूछत नहीं तोला कैसे लगथे कहिके। हाँ, वो तो नाड़ी छू के बता दे जी, पूरा नाड़ी छू के बता देतिस। तोर मुंह सुखाथे, रात का नींद नहीं आवे, रेंगथस त थर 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 लगथे, पेट भर नहीं खवाए, चक्कर चक्कर। बर गे, बर गे, बर गे, बर गे।